लाऊ। सुना बे साला हो, हमन ए कॉलेज के टूरा अन, अउ हमर बिना ए कॉलेज ह थरगा हे। इहाँ के कॉलेज म कोन डहर कोन टूरी ल जाना हे, कोन डहर कोन टूरा ल जाना हे, अउ कोन डहर कोन टूरी ल छबकना हे, ओकर डिसीजन हमन लेथन। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंस हाँ, साला मैं तो साहब बन गया। साहब बन के कैसा तन गया। ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो, जैसे करिया मैं लंदन का। आज कॉलेज जाना है पूरा हीरो मन कस। फुल लाइन मारना है, एक से बढ़ के एक टूरी है कॉलेज में। मैं सहू जाहूँ काका तोर संग मा। अरे भाई पादो, अगर तहूँ ला कॉलेज जाना है ना, त जल्दी 12वीं ला पास होए बर लागही। 12वीं पास हो जा, तेकर ले चल देबे। ननसही, महूँ ह अनसाजे जाहूँ तोर संग मा। चुप साला, पहली अपन स्कूल के पढ़ाई ध्यान दे। लाइनेच मारिहा कहिके कॉलेज जाहूँ कहत हस। बाबू रे, टूरी मन ला देख देख के अभी मजा लेके दिन हमन के। अउ तैं साला अभी ले सुख पाहूँ कहत हस। कॉलेज में जाके टूरी मन ला लाइन मारे पाबो कहिके हमन ह 12-12 साल ले तपस्या करेन स्कूल में हमन ह। अउ तैं साला एती अंडा ले निकले नहीं पाए हस। अभी ले मजा लिहा कहत हस। त कंसाहू बे काका, मनसहू ला मजा लेन सेन दे। बाबू रे, उसने थोड़ी ना होथे। बाबू रे, अभी तोर दांत ह जागे नहीं है। अउ तैं कुकरी खा के मजा लिहा कहिबे, ते थोड़ी ना बनी। त का होगे काका? बाबू रे, कुकरी ला चाबत चाबत हाड़ा मसूड़ा म गड़ जाही ना। तैं एती के होबे ना ओती के। तैयार हो गए बेटा करिया, कॉलेज जाबे रे? हाँ, हाँ, मैं तैयार हो गए, मस्त है, अब बस निकलने वाला है। ले ठीक है, जावा आराम से जाहा। हाँ, माँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, हाँ बे, हाँ, अच्छू बच्चू। सुने हवं तुमन 10वीं 12वीं पास कर डारे तब कॉलेज जाहा। हाँ, जाबो न रे अटकहा। कैसे तहूँ जाबे का? ना, ना, नहीं यार, लेकिन मजा आत होही नी कॉलेज जाए मा। अबे अभी तक तो एको घा गेहे नहीं हन रे, लेकिन एडमिशन हो रहे हन तब बस गए हन। त अबे मा मजा अउ सजा ला तो नहीं जानत हन भाई। लेकिन ना, उहाँ के टूरा मन ह ना रैगिंग करथे तेला जानत हन। बच्चू भैया, ये रैगिंग काला कथे तेला बता तो। रैगिंग मतलब ना, कॉलेज में जे सीनियर टूरा मन रथे नहीं, ओ मन ह ना नया नया स्टूडेंट जाथे ना, ते मन ला परेशान करथे। त उसना मा अगर महूँ ह कॉलेज जाहाँ त महूँ ल परेशान करही का? साला आंगनबाड़ी पढ़ोइया कॉलेज के सपना देखत हस बे। बाबू रे, तोर आंगनबाड़ी ला पास करे सकबे कि नहीं तेला देख, तेकर ले कॉलेज के सपना देखबे गा। जा, जा, आंगनबाड़ी डालिया खाबे तैं ह। हम कब जाबो आंगनबाड़ी? हमू कॉलेज जाबो। महू कॉलेज जाहा ना तुमन संग, त महू ला गाड़ी चढ़े मिलही। अउ एक से एक कॉलेज में माल देखे बर घलो मिलही। चुक चुक गोठियात तो तोला कोई नहीं सके। जा साले तोर आंगनबाड़ी, नहीं तो तोर भांटा डालिया ला आने कोनो खा दिही त रोवत अबे। बे अच्छू, ए साले करिया काका ह कतका टाइम आही रे? फोन तो लगाए रहे बे, तैयार होके आत हे कहिस हे। ए का तैयार होए ए साले करिया के? ए साले करिया तो पूरा घोर दिही कस लागत हे। आज कॉलेज के पहला दिन हे, जल्दी जातेन ता। हाँ, शाहरुख हो चाहे संजय दत्त, ऋतिक अक्षय कुमार ले, अरे कम नइया मैं कोनो फिल्म स्टार ले। हाँ, कम नइया मैं कोनो फिल्म स्टार ले। ओ काका, पूरा करिया। अउ काय पाउडर लगाए हस त दिखत हस एकदम बढ़िया। हाँ, रीमा पाउडर रे, रीमा। वो भी मेला के हर एक माल वाला। बाबू रे, सस्ता सुंदर टिकाऊ। हो गया तू मन पूरा रेडी कॉलेज जाए बा? हाँ हो, तुच मन के त अगोरा म हवन बे। अबे साले कर बोंगवा दार वाला कतका बेर लगाही ता। देख तो रे गोल्डी, साले दार वाला ला फोन लगा। अबे त साले हो दार वाला ला का फोन लगात हा? चला ना भाई, हमीच मन चली तीन झन। हमन के स्कूटी म ना तीन झन जावत नहीं बने। त अच्छू मैं स्कूटी म जाबो, दार वाला उठा ओकर लूना म आहा गा। का कहे, लूना में जाबो? लूना में कोन जाथे भैया कॉलेज? पूरा टूरी मन बिचक जाही, एको झन नी पटही। तैं जाबे दार वाला के संग मा। मैं नी जावं लूना सुना मा। डोकरा ढाकरा कस लागथों ओमा बइठबे ता। साला करिया त ओमा का हे? बाबू रे, लूना मा जाबे ना त पूरा इंप्रेशन घट जाही। जाना हे त लूना म चल, नी तो बस म आबे। अबे साला हो, तुमन मोर संग उसनेच करथा। बाबू रे, मोर करा गाड़ी नी हे तेकरे। नहीं तो मैं काकरो गुलामी नी करतें, अकेला चल देतें कॉलेज। तोला दार वाला के संग में जाना हे कि नहीं बे करिया, तेला बता। जहाँ ना भाई, काबर नी जहाँ। फोन लगा रे गोल्डी दार वाला ला, अउ जल्दी बला। ब्रूम, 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 ब्रूम। हाँ गोल्डी बता। हाँ बे, मैं अच्छू बोलत हँव रे, कहाँ हस तैं हा? कतका बेर आबे तैं हा? कॉलेज जाबो कहे रहे ना आज। अरे भाई अच्छू, कॉलेज जाके तैयारी तो करत हँव मैं हा। त जल्दी आना साले दार वाला, अउ कतका बेर करबे ता? ये दे हो गे बे, थोकन बस लागही। अबे साले दार वाला, तैं करत काय हस? चला जल्दी आ, एती टाइम हो जाही फेर। अरे यार अच्छू, ये दे ना मैं हा एक कनिक शिव शक्ति आइस फैक्ट्री आ रहे हँव। ये का कथे साले लेड़बेड़हा रे, कुछु समझ नी पात हँव मैं हा। अरे, ये दार वाला हा कहत हे कि ओहा बर्फ फैक्ट्री गे हे शिव शक्ति। हाँ, हाँ यार अच्छू, मैं हा शिव शक्ति के बर्फ फैक्ट्री में आए हँव। उहाँ का करत हस तबे साले दार वाला? ओ का हे, आज कॉलेज जाबो ना, त तुमन जानत तो हा कि कॉलेज में भीड़ भाड़ बहुत रथे, त उहें ला बर्फ बेचहाँ कहिके सोचे हँव। पढ़ाई के पढ़ाई अउ कमाई के कमाई दुन्नो हो जाही गा। कइसे, ठीक हे ना मोर आइडिया हा? चुप साला दार वाला, पढ़े जात हस कि अपन बेइज्जती करवाए जात हस? संग म हमू मन के बेइज्जती होही एकरे संगी ए कहिके। अरे भाई अच्छू, ओमा का बेइज्जती होही यार? अपन बिजनेस करे म अउ दू चार पैसा कमाए म का बेइज्जती हे भाई? अउ संग म तुहू मन ला फ्री म बर्फ खाए मिलही ना यार। दिन भर फ्री म बर्फ ला निकाल निकाल के खात रहिहा तुमन मोर। देखही ते मन तुमन ला फुल पैसा वाला हे कही। हैं? बर्फ खाए मिलही? ओमा का यार, अपन बिजनेस करे म काय भाई, दार वाला, ले आ, ले आ, ले आ। ठीक कहत बे अच्छू दार वाला हा, ले आ यार दार वाला, तोर बर्फ के फैक्ट्री ले आ। लेवा त मैं आवत हँव। दार वाला भैया, मोर बर एक ठा चोकोबार लेके आबे। ऐ मेरी नटखटी कॉलेज की लड़कियों, लड़कियों, यूं मोहब्बत से मुझको ना देखा करो, टेरेन, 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 टेन, टेन, टेरेन, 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 टेन, टेन। हाँ, जो बदल जाए मैं वो जमाना नहीं, जो फिसल जाए वो मैं दीवाना नहीं। वारे जाएंगे खाली ये तेरे सभी। तीर नजरों का ना तुम मुझ पे मारा करो। हाँ, ऐ मेरी, ऐ मेरी नटखटी, नटखटी कॉलेज की, कॉलेज की लड़कियों, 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 यूं मोहब्बत से मुझको ना देखा करो। आज ना कॉलेज में पूरा हमन के चर्चा होना चाहिए, अउ खास कर सबले ज्यादा मोर चर्चा होना चाहिए। हाँ? साला दार वाला, तैं नहीं करबे तभो चर्चा होही आज तोर, अउ तोर संग में मोर बेइज्जती घलो होही। अरे भाई काका, मोर वजह से तोर बेइज्जती काबर होही? साला दार वाला, असने डोकरा ढाकरा सही कॉलेज लूना में जाबे, अउ ऊपर से टूरी मन के आगू में कॉलेज में बर्फ बेचबे, त तोर संग में मोरो इज्जत के पूरा फालूदा हो जाही। ये दे, दे, पहुंच गेन हमन के कॉलेज। आज कॉलेज के पहला दिन हे। आन आन गाँव के टूरी टूरा मन आही हमर कॉलेज म। अउ हमन ह इस गाँव के अन त सब कोई ला चमकाना हे। सही कहे दोतला, तैं सही कहे रे। कसनो करके बड़े बड़े टूरी पटा डारे हन कॉलेज के। तेला अंते के टूरा मन हे, ते मन मत पटा डारे। हमन के माल ला कोनो कइसे पटा लिही? ओमन के खल्ली उधर जही। रट्टारट, रट्टारट मार पड़िस बाबू। मोर माल ला जे देखे ना, तेला ही कॉलेज में जिंदा गरिया दा। चला, चला, टूरी टूरा मन के रैगिंग लेथन, नया नया आही ते मन के। ए, करिश्मा, तहूँ ही कॉलेज में भर्ती हो गे हवस? हाँ हो रे बेंगवा। ए बुचकू, एती आ। हाँ, का हो भैया? साला बौना, भैया कबे त अतना मारिहा, अतना मारिहा। जीजा कबे सब कोई ला आज के बाद हमन ला। नहीं तो ना, ये कॉलेज में तुमन के दाना पानी बंद करवा दिहा मैं हा। अब, हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ भैया। ए, टूरी, तहूँ सुन ते। जब भी तैं कॉलेज आबे ना, त तैं सबसे पहली हमन के पाँव परबे, ओकर बाद हमर आशीर्वाद लेके कॉलेज अंदर में प्रवेश करबे। सुन डारे ना। अब, हाँ, हाँ, हाँ भैया, ठीक हे। तो चला ना बे, भागे करे ले, अउ काय देखत हस मुँह ला फार के? बस, बस, असने चमकाना हे सब कोई ला। ओ दे चार झन अउ टूरा आथे, नए कस लागत उहू मन। हाँ, हाँ, बला, बला, उहू मन ला, उहू मन के मजा लेबो। अबे ए लूना वाला, एती आवा तुमन सबके सब। हाँ भैया, का होगा बतावा? साला, भैया कथस तैं हमन ला। त का होगा भैया कथे त? अबे साला हो, अगर तुमन ला कॉलेज में तरीका से 3 साल तक ले टिकना हे, हाँ, त हमन ला जे करा भी भेंटिहा, ते करा मौसा कहिहा। का कहे, का कहिबो, का कहिबो? मौसा, मौसा। ओए, एक घाव कहि तो। मौसा, मौसा। हाँ बेटा, ठीक हे, ठीक हे, समझ गए, समझ गए हे। ए, कका, तैं मोर लूना कोती ला ध्यान देहे रहिबे। ओ पेटी में ना 1500 रुपया के बर्फ भराए हवे। आज ओला 3000 के बनाना हे कसनो करके कॉलेज मा। अबे दोतला, एती आ ना, एती आ ना, तोर से एक ठो बात हे। का होगे बे भोभला, बता ना रे। ये कटकी गांव के टूरा तो भारी स्मार्ट स्मार्ट हे रे। हाँ हो, सही कहे तैं हा। मोला तो लगथे ये कॉलेज के जतका टूरी मन ला टूरा मन अल्होर के लेग जाही। नहीं नहीं, उसना कइसे? अभी ये टूरा मन ला बने चमकाबो हमन हा। बे टूरा हो, एती सुना रे। हाँ भैया, बता ना गा। साला, फेर भैया कहे, मौसा कहिबे कहे रहें ना तोला। ओए, हव, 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 हव। कान ला खोल के सुना एती तुमन। हमन ए कॉलेज के टूरा अन। आय भाई हो, त तुमन ला टूरी ए कहिके कोन कहिस हे? हाँ। एक भाई तुमन ला हमन छक्का कहितेन त समझ में आतिस। धन तुमन खुद अपन आप ला छक्का समझ डरे। साला करभुंगवा, कहत हन ते चुपचाप मुंह बंद करके सुन। नहीं तो कटकी वापिस जा नहीं सकबे। समझा दे रे दतला तरीका से हमन ला अउ। सुना बे साला हो, हमन ए कॉलेज के टूरा अन, अउ हमर बिना ए कॉलेज हा थरगा ए। इहाँ के कॉलेज मा कोन डहर कोन टूरी ल जाना हे, कोन डहर कोन टूरा ल जाना हे, अउ कोन डहर कोन टूरी ल छबकना हे, ओकर डिसीजन हमन लेथन। त तुमन ला ए कॉलेज के कोई भी टूरी ला आँख उठा के नहीं देखना हे। बे दतला, तोर गर्लफ्रेंड के फोटो ला ए टूरा मन ला बता दे। अउ कहि दे, तोर गर्लफ्रेंड के संग में कोई भी टूरी रही तेला गंदा नजर से नहीं देखना हे। काबर कि ओमन ह हमन के गर्लफ्रेंड ए। ए देखा, ए मोर गर्लफ्रेंड के फोटो ए। अउ एकर संग में जे भी लड़की रही, ते मन ला तुमन ला देखना नहीं हे। हाँ यार, ठीक हे, ठीक हे। अउ ये मन ला जब भी देखे ना कॉलेज में, त ये मन ला एकदम मस्त इज्जत से बात करिहा अउ मौसी कहिहा। ये ह मोर गर्लफ्रेंड ए, गर्लफ्रेंड। दिखा बड्डी, इधर दिखा। बने देखन दे तोर गर्लफ्रेंड के फोटो ला। फिर ठीक से देखे नहीं पा रही हूँ, झपा जा तोर गर्लफ्रेंड के ऊपर में ना, त गड़बड़ हो जाही। अतका झन म तैं ह एक झन दिमाग वाला कस लागत हस। ए ले धर, बढ़िया देख ले फोटो ला, अउ मस्त चिन्ह ले रही। हाँ, हाँ, दिखा ना त, दे मोबाइल ला। एक नंबर हे। यार, फोटो ल चूमे म अतका मजा आथे, त ओला आघू म चूमबे त कतका मजा आही। साला करभुंगवा, दे एती मोर मोबाइल ला। एक नंबर हे भाई तोर माल हा। एको दिन मुलाकात करवा, आमने टू सामने। मुंह बंद कर साला तोर। संगी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बतावा। अच्छा लागिस हो त पार्ट 2 के लिए कमेंट मारा, आगे की स्टोरी बनाबो। भैया शरद यादव खरखोरा से, बल्ला टंडन, देवी साहू मुलमुला, बाबा श्री संवर, समीर भैया, कैलाश यादव भंडोरा से, कौशल प्रीति अउ टुकेश बंजारे, भैया चित्रेश साहू, ओम प्रकाश सोनकर अछोली। अउ संगी हो, जेमन ला मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना हे, तेमन के लिए लिंक कमेंट बॉक्स में, जल्दी जुड़ जाओ मोर संग में।